जय जोहार। आदिवासी संगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। एसटी दो वोट लो। असम में इस समय आदिवासी मन के बीच में एक जरूरी नारा है बन जाए। असम के आदिवासी मन एखन तक एसटी नहीं बने। बाकी भारत के गोटा प्रदेश मन में मुंडा, उरांव, खड़िया, संथाल और दूसरा दूसरा जनजाति मन के एसटी के रिजर्वेशन कोटा देवल जाए, संरक्षण देवल जाए। लेकिन असम में वह मुंडा, वह उरांव, संथाल, खड़िया, हो आदि मन के एखन तक एसटी के संरक्षण देवल नखे, उमन के एसटी लिस्ट में डालल नखे और से लगे असम के आदिवासी मन एसटी के मांग लगातार करते हैं 1947 से ही। मगर से समय के कांग्रेस सरकार असम के आदिवासी मन के एसटी नहीं दिलक। 2014 में बीजेपी सरकार केंद्र में सरकार बनालक और मोदी खुद कह रहे, अगर 2019 में दोबारा बीजेपी जीती होले असम के आदिवासी मन के एसटी देवे के काम पहले करल थी। लेकिन एखन तक 5 साल बीत गलक, होले भी आदिवासी मन के एसटी देवल नहीं जाए और से लगिन असम के आदिवासी मन विवश हो जाए, मजबूर हो जाए। काहे के ले? एसटी दो वोट लो। अगर एसटी आदिवासी मन के नहीं देवाए तो बीजेपी के वोट नहीं देवा कहा थे और अगर एसटी मिल गया होले बीजेपी के वोट देवाए। मगर इस समय इसन एक परिस्थिति आ है जहाँ हमरे आदिवासी मन एसटी लगिन तो लड़ा थी, एसटी पाए हमरे के जरूरत है असम के आदिवासी मन के। लेकिन साथ साथ में अगर हमरे बीजेपी के वोट देव तो बीजेपी 2024 के पछे हिंदू राष्ट्र बनाए और वो हिंदू राष्ट्र में एसटी के कोनो मोल नहीं रही। आदिवासी मन अगर एसटी पायो जबाए तो भी उमन के एसटी के कोनो सुविधा नहीं मिली। केवल असम के आदिवासी मन लगी निकला नहीं, पूरा भारत के दूसरा दूसरा राज्य में रहे वाला हमार आदिवासी मन के भी अगर हिंदू राष्ट्र बनी होले एसटी के कोनो सुविधा नहीं मिली। अगर हिंदू राष्ट्र बनलक तो एसटी जेमन है, एससी जेमन है, ओबीसी जेमन है, सब कोई दोबारा ब्राह्मण मन के गुलाम बन जाए। काहे कि ब्राह्मण मन के राज चले। संविधान जे एखन भारत में चलत है, जेकर से पूरा आइन कानून चलत है, से उमन ध्वस्त कर देवे और मनुस्मृति से देश के चलावे, यह उमन के प्लान है के। और भारत सरकार, बीजेपी के मोदी सरकार ईडब्ल्यूएस आरक्षण कोटा ब्राह्मण मन के लगिन लगालक लानलक, मगर आदिवासी मन के एसटी के कोटा देवे में नहीं चाहते और से लगिन एखन तक आदिवासी मन के एसटी नहीं दे। और इकर से एक बात और जनाए जाते, मोदी सरकार दिन ब दिन हर प्रकार के नियम के बदली कराते। इकर मतलब संविधान के कानून के बदली करके हिंदू राष्ट्र में परिवर्तित करके कोशिश कर रहे। आरएसएस के कैडर देखकर नौकरी दी जा रही है। जैसे अंग्रेज लोग आके कब्जा किया था ना भारत पे, वैसे लग रहा है कि संघी ये कब्जा कर लिया है इंडियन रिपब्लिक पे और कॉन्स्टिट्यूशन पे, क्योंकि कॉन्स्टिट्यूशन सबसे पहले आईपीसी इनके मनुवाद के ऊपर सबसे पहला ब्लो था, जिसमें कानून के नजर में एक माना गया था सबको, एक ही अपराध के लिए सब को एक तरह की सजा। संविधान दूसरा ब्लो था। तो इसलिए चाहते हैं कि नेस्तनाबूद कर और सह लगिन अगर हमरे। 2024 के लोकसभा चुनाव में बीजेपी के जीता, तब तो हमरे हिंदू राष्ट्र बनाए के लगिन बीजेपी के सहायता करे के लिखे हुई और से लगिन हमरे के जाने के पड़ी कि हमरे के वोट दे के पड़ी। एसटी बड़का हुई कि एसटी लगिन हमरे बीजेपी के वोट देवा कि हिंदू राष्ट्र के नहीं बने के लिए बीजेपी के वोट नहीं देवा? ये हमरे के एक सवाल आए जा है। एसटी पावे के लगिन अगर बीजेपी के वोट देवा तो भी हमरे के हार हुई, हमरे के नुकसान हुई और अगर हमरे एसटी लगिन नहीं भी लड़ब तब भी हमरे के हार है। तो सबसे अच्छा उपाय का है कि अगर हमर आदिवासी मन असम में अपन पार्टी बनाए के आदिवासी उम्मीदवार मन के जिताबें होले, ओहे उम्मीदवार मन हमार आदमी मन के एसटी बनाए के लगिन बिल पेश कर सकबें और वह सबसे राइट, सबसे अच्छा रास्ता हुई। ई लगिन कहा तो काहे कि बीजेपी पार्टी आरएसएस के द्वारा संचालित हुआ थे और आरएसएस ब्राह्मण मन के संगठन है। हमार आदिवासी मन के ना लगे, उमन ब्राह्मण मन के सुख सुविधा लगिन काम कराते हैं, नियम बनाते हैं, कानून बनाते हैं। मनुस्मृति लागू करले से ब्राह्मण मन के रहे लगिन काम करवाए बीजेपी पार्टी और से लगिन हमरे आदिवासी मन के एखन से बहुत होशियार होए जरूरी है। हमरे अगर बीजेपी के वोट दिली 2024 में तो शायद हमरे 2024 के पाछे गुलाम है बनब, स्वतंत्र नहीं रहब, काहे कि हमर भारत के संविधान के उमन ध्वस्त कर देबै, ओके गिरा देबै और मनुस्मृति के लागू करबै। का हमरे चाहिए कि भारत में मनुस्मृति चालू हो? हमार संविधान जेकर से हमार देश चला थे से बंद हो जाओ? नहीं चल, हमरे नहीं चाहिए, काहे कि वह संविधान में हमरे के एसटी मिले। अगर संविधान नहीं रही तो एसटी हमरे के नहीं मिली। से लगे हमरे अगर बीजेपी के वोट दो होले हमरे हिंदू राष्ट्र बनाए के लगिन है बीजेपी आरएसएस के सहायता करब, ऐसा हुआ थे तो हमरे के बचे का है। उकर बदली हमरे अपन आदिवासी पार्टी बनाए के हमार आदमी मन के एमएलए एमपी कर के जिताए के है और हमार असम के आदिवासी मन के एसटी बनाए के, संरक्षण देवे के, शामिल करे के लगिन कानून बनाए के और उमन के एसटी बनाए के सपना के पूरा करे पड़ी। आशा करूँ राउर मन ई बात के समझे सकला। वीडियो ठीक है, अच्छा लगला होले लाइक कर देवा, सब्सक्राइब करबा और बेल आइकन के भी बजा देवा ताकि आगे के वीडियो मन के राउर मन के जल्दी से पहुंच सके। ये वीडियो के शेयर करबा और बहुत कुछ कहक मन हो सकेला सके कमेंट में जरूर बताबा। जोहार।